रोहिणी निगरान वफ़ाक़ी हुकूमत पाकिस्तान जी हिदायतुनि ते मुख्तियार कार ऑफिस में कश्मीर ब्लैक डे जे हवाले सां रोहिणी मुख्तियार कार सईद अहमद खुआहारू जी निगरानी में गॾिजाणी कोठाई वई। गॾिजाणी में तालका एजुकेशन ऑफिसर मेल अफ़ज़ल बेग, तालका एजुकेशन ऑफिसर रोहिणी मीर, जावेद अहमद टालपुर मुख़्तलिफ़ स्कूलनि जे प्राइमरी ऐं सेकेंडरी हेड मास्तरनि समेत रोहिणी पुलिस ऐं सहाफ़ी गॾिजाणी में शिरकत कई। गॾिजाणी दौरान मुख्तियार कार रोहिणी सईद अहमद खुआहारू जो चवणु हो त असां कश्मीरी भाइरनि सां हर वक़्तु गॾु आहियूं। भारत जे मुसलसल मुसलमाननि जे मथां नाजाइज़नि जे ज़ुल्म ख़िलाफ़ असां कश्मीरी भाइरनि सां गॾु आहियूं। असां मरण घड़ीअ ताईं कश्मीरियुनि जी आज़ादी लाइ आवाज़ उथारींदासीं। ऐं मुख्तियार कार रोहिणी जो वधीक चवणु हो त सुभाणे सुबुह जी गवर्नमेंट हाई स्कूल बेदल बेकर्स खां रोहिणी प्रेस क्लब ताईं कश्मीर ब्लैक डे जे हवाले सां रैली कढी वेंदी। रैली में एजुकेशन, रेवेन्यू, म्यूनिसिपल कमेटी जा मुलाज़िम, सियासी समाजी अॻुवान वॾे अंग में शिरकत कंदा। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।